आई गयो महाकाल रजक दरबार से एक और धांसू समाचार, भ्रष्टाचार को अंबार, कलेक्टर की फटकार, वीका बाद थाना में एफआईआर। मंदर में दर्शन खातर बाहर वाला हुन रोज लुटाई रिया, मंदर का जिम्मेदार कजे कां ऊंगाई रिया, यो तो आपके पेला से मालूम है। आज की ताजा वाली घटना सुनो। अवेर कलेक्टर नीरज जी कई मंदर में दर्शन करवान पहुंचा होएगा। विणने देख्यो कि नंदी हाल खणे नरा सारा लोग जमा। कलेक्टर यूं ज विण से बात करवा खड़ा हुई गया, कां से आया, कैसो कई लगी रियो, व्यवस्था हुन ठीक लगी री के नी ठीक लगी री। बात बात में एक बात और सामे आई गी कि यूपी न गुजरात का कोई 11 जणा हुन 1100-1100 रुपया दई के नंदी हाल तक आया है। कलेक्टर को माथो ठनक्यो, कीके दिया रुपया? पतो चल्यो कोई पुजारी जी, प्रतिनिधि जी था। कलेक्टर ने अणी प्रतिनिधि जी, प्रतिनिधि जी का भी प्रतिनिधि जी, इनके दोई के मंदर से सुरवाया। पैसा देवा वाला उनके भी थाना भिजवाया। यां सगळा का बयान लिया ने अधिकारी जी उनके भेज्यो कि महाकाल थाना के माय रिपोर्ट करो। इना मामला में खुद कलेक्टर कई बताई रिया, आप इनका ज मुंडा सुनो। तो आज सुबह जब मैं गया था तो फिर कुछ लोग नंदी हॉल में बैठे हुए थे, तो फिर उनसे जाकर के पूछा गया कि आप लोग यहाँ पर कैसे बैठे हैं। तो उन्होंने एक व्यक्ति का नाम बताया कि ये व्यक्ति हमें लेकर के आया। तो मैंने पूछा कि कितनी राशि रुपये ली है, तो उन्होंने बताया कि प्रति व्यक्ति कुछ राशि उनसे ली गई है। तो इसमें फिर सभी को थाने भेजा गया, वहाँ से जांच के लिए कहा गया और जांच के पश्चात फिर इसमें एफआईआर होगी। एक अपना यहाँ का उज्जैन का महाराज जी है, गंगा घाट वाला महामंडलेश्वर सुमनानंद गिरी जी महाराज। ईमेल, व्हाट्सएप, टेक्स्ट, इनका जमाना में कजा कुण इनके चिट्ठी भेजी रियो। काले महाराज जी का आश्रम पे इलाहाबाद से एक चिट्ठी आई। भेजवा वालों का नाम कोई सगीर अहमद लिख्यो थो। चिट्ठी के मां उर्दू में लिख्यो थो कि थम हमारा नबी की तौहीन करी रिया हो, रसूल की बेअदबी की सजा मौत है। और भी कजा कई कई लिख्यो थो। महाराज जी ने जैसा ज अणी चिट्ठी को मजमून पढ़ायो, झट एसपी साहब से लेके मुख्यमंत्री जी तक के शिकायतां भिजवाई दी न, लगे हाथ अपना लिए गार्ड हुन भी मंगाई लिया। गया साल भी महाराज जी कने ऐसी एक और चिट्ठी आई थी, भेजवा वाला होएगा कोई सनकी, शांति का दुश्मन। उन्होंने धमकी दी है कि ऐसा करेंगे, ऐसा करेंगे, ऐसा करेंगे, जैसा भी करेंगे। क्या लिखा? उर्दू में है भैया, मैं तो उर्दू पढ़ना जानता नहीं हूँ, लेकिन कुछ लोगों का कहना है कि उसमें जो है धमकियाँ हैं, कुछ अपशब्द हैं, गाली गलौज हैं, कुछ इस तरह का है। चार पांच बार ये वारदात हो चुकी है। एक न्यूटन, प्लांक, आइंस्टीन का आइडिया कदी भेजा में नी आई रिया। फिजिक्स भणवा में थोड़ी घणी भी आई री हो दिक्कत, खाली फिजिक्स पॉइंट तक आवा की करी लो मशक्कत। 15 साल हुई गया फिजिक्स पॉइंट पे दूजी कोचिंग हुन हरीका खाली रट्टा नी लगवाए, एक एक चीज के बारीकी से हमजाए। याज वजह है कि यहाँ आवा वाला, यहाँ से भणवा वाला नीट ने जेईई करी के डॉक्टर ने इंजीनियर बनी गया। मारी बात कदी आपके आंची नी लगे तो खाली 10 दिन आई के देखी लो। पतो यो स्क्रीन पे भी लिख्यो है ने हूँ मुंडा से भी बताई रियो हूँ। फिजिक्स पॉइंट, एमपी अस्पताल का पाछे, माधव नगर, उज्जैन। दिल्ली को न दिल को मामलो एक हरीको ज है। दिल में दर्द आए तो आखो शरीर कपकपावा लगी जाए। ऐसो ज मामलो राजधानी को। वहां कदी कोई नेताजी को भी एंड बैंड बयान आई जाए, प्रदर्शन आखा देश में होवा लगी जाए। काले संसद भवन का माय अपना गृह मंत्री जी अमित शाह जी ने अंबेडकर जी वास्ते कजा कई कई बोली दियो। वीका विरोध में आखा देश का साथे अपना यहाँ उज्जैन में भी कांग्रेस वाला मारा भाई हुन काली पट्टी बांधी के धरना पे बैठी गया। सदन के अंदर बाबा साहब के संबंध में इस प्रकार की बातें करना, उससे कांग्रेस पार्टी आज पूरी उद्वेलित है। पूरे देश का तबका, पूरे देश की जनता बाबा साहब के अपमान में आज सड़कों पे है। हम भारत के प्रधानमंत्री से आह्वान करते हैं कि वे अमित शाह के मुंह पे काली पट्टी बांधे, उनसे इस्तीफे की मांग करें, उनका इस्तीफा कराए। कदी कदी तो ऐसा समाचार आए, थमारी कसम एकदम सुपरहिट। चलो आपके नागदा कने का श्री राम वेयर हाउस को एक सीन दिखाऊं। यहाँ सोयाबीन की सरकारी तुलाई चली री है। कई प्लेन हाईजैक की घटना सुनी होएगा, कई रेल की, कई बस हाईजैक की। नागदा कने एक अलग तरह को हाईजैक हुई गयो, ट्रैक्टर हाईजैक। किन्ने करियो सुनोगा, दांत काढ़ता रही जाओगा। काले हथाई पालकी वाला एक किसान भाई यहाँ लेन में अपना ट्रैक्टर लगाई के कई चाय वाय पीवा चली गया। 10 मिनट में पाछा लौट्या तो देखे कि ट्रैक्टर का हुड पे हे बड़ो मधुमक्खी को छत्तो। अबे ट्रैक्टर कुण सरकाए, कीके अपनी जान नी भाई, धुआं दिखाओ तो हुड भी बले, हुड को तुलाई कोने इनको काम भी टले। 24 घंटा ट्रैक्टर वहां ज खड़्यो है। साल का आखिर में आई गयो दिवाली से बड़ो धमाको। फेर मत बोल जाएगा, हमार तो बताजो। रसोई को धुआड़ो फेंकवा चिमनी चाहिए। 27,000 को माल 10,500 में लाई के जाओ। तीन दरवाजा फ्रिज चाहिए, 45,000 को माल 29,500 में लाई के जाओ। 7 किलो वाली फुल्ली ऑटोमेटिक कपड़ा धोवा की मशीन चाहिए, 41,000 को माल 22,500 में लाई के जाओ। 15 लीटर को गीजर चाहिए, 11,000 को माल 5,500 में लाई के जाओ। इलेक्ट्रॉनिक का सगला आइटम, थोड़ी न बहुत 70% को मुनाफो, फैक्ट्री क्रेडिट सेल को ऑफर है यो बाको। 21 से 31 दिसंबर का बीच ऐसा भाव आपके आखा उज्जैन में कणी भी दुकान पर देखने का मिलेगा। पतो सुनी लो, factory credit shop, trade square को तलघर, अलख धाम धर्मशाला कणे, फ्रीगंज उज्जैन। स्क्रीन पे पढ़ी लो, कदी भूली जाओ तो ना। यो ऑफर सुनी कदी भाभी थमारे सामे आनी सेल में जावा की जिद पड़ी जाए तो मारे मत कोसता रहीजो। 100 टन माल है ने रोज ऐसा ऑफर आए नी, अणी वास्ते बताई रहा हूँ। अपना जिला में, जिला के आखा मालवा में किसान उनकी तरक्की के रास्ता खोलवा वास्ते आई रही नी वा एक योजना, पार्वती काली सिंध चंबल लिंक परियोजना। मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव जी अणी योजना का एक एक काम पे खुद बारीकी से निगाह धरी के बैठा है। 2 दिन पहला जयपुर में प्रधानमंत्री जी ने अणी योजना को शिलान्यास करियो। गुरुवार मुख्यमंत्री जी वीडियो कॉल पे पाछा सगळा अधिकारी उनके लेके बैठी गया। कहाँ कितरो कई काम हुयो, एक एक चीज की रिपोर्ट ली। अपना जिला में कोई 171 गांव उनके अणी योजना को लाभ मिलवा जाई रह्यो है। 171 गांव का लोग तो सीधे सट ने दूजा रास्ता से और भी हजारों मनक उनके भी को फायदो मिलेगा। और हमारी ठीक है सर, पेन ड्राइव में बना लेंगे सर, कौन से गाँव? वो दूसरी बात कह रहे हैं। फसल काटवा का बाद खेत में छूटी पराली, इसे निजात खातर कितरा किसान भाई है जिनके अपना ज हाथ से अपना ज खेत में आग लगानी पड़े। नरा झंझट, खेत की मिट्टी को भी नुकसान, कानूनी केस को अलग से रखो ध्यान। अयानी थ्रेसर से भूसो ढोर नी खाए, क्यों नी अणी बार जगजीत की स्ट्रा रीपर मशीन लेके आए। 40 साल पुरानी भरोसेमंद कंपनी, उज्जैन में सर्विस सेंटर भी। यूपी ने पंजाब वाला किसान भाई उनको भरोसो, अबे मालवा में भी जरा किसान भाई उनको प्रयोग करी के देखो ना। एक और खास बात, जगजीत को rotavator, straw reaper, harvester, reaper winder मने पूला बांधवा की मशीन, पिलाऊ, आलू बोवा की मशीन, गहूं बोवा की मशीन, आखा साल किसान भाई उनके खेती में जितनी भी मशीन उनकी जरूरत पड़े नी, सगली आपके एक ज जगह, एक ज छत का नीचे मिली जाएगा। उज्जैन मंडी के मां जैन मंदिर का पास है नी मारा भाई मोहित अमलावत को showroom, Farm Steel Machinery Private Limited। Finance करानो होए तो वा सुविधा भी उपलब्ध है। मारो तो कहनो है कि एक बार अजमाई के देखजो जरूर, दमदार भी, भरोसेमंद भी। जगजीत। लो साहब, अबे आज का मंडी वाला भाव देखी ला। गुरुवार उज्जैन मंडी के माय सोयाबीन की 6706 बोरी की आवक थी। सोयाबीन का भाव 2125 से लेके 5330 का ने मॉडल भाव 4152 का रिया है। गहूं की 1707 बोरी की आवक थी। गहूं का भाव 1470 से लेके 3152 का बीच में मॉडल भाव 2868 का रिया है। चना इटालियन का भाव 6101, देसी चना का भाव 3904 से 6360, काबली चना का भाव 5000 से लेके 11999, बड़ा चना का भाव 6201 से लेके 6611, बटला का भाव 4914, रायड़ा का भाव 4820, उड़द का भाव 6260, मसूर का भाव 4900, मेथी दाना का भाव 4901 का रिया है। आलू की उज्जैन मंडी में 2700 कट्टा की आवक थी। आलू का भाव 1000 से लेके 1650 का बीच में, मॉडल भाव 1300 का रिया है। प्याज की 800 कट्टा की आवक थी। प्याज का भाव 1000 से लेके 2000 का बीच में ने मॉडल भाव 1500 का रिया। लहसुन की 670 कट्टा की आवक थी। लहसुन का भाव 8000 से लेके 19,600, मॉडल भाव 14,000 का रिया है।